नइ देखंव कहिथंव वो, नजर तोर डहर जाथे। नइ देखंव कहिथंव वो, नजर तोर डहर जाथे। गोरी तोर रेंगना, गोरी तोर रेंगना गजब मोला भाथे। नइ देखंव कहिथंव वो, नजर तोर डहर जाथे। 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 ए गा मास्टर। बता। एमे कइसे ढंग से साउंड नइ आथे गा, बने देव ना। अई हमर इहाँ के देखे का कहत हंव गा? सुखड़ू ला। ये दई मार से भइया, वो सुबह ले 5000 रुपया मांगे हवय। सुन, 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 सुन। का होगे? वो 5000 ते दे हस का? 5000 धर के मोर करा आइस, चल राजधानी जाबो, मस्त लाज में बइठबो, बढ़िया खा के आबो कहा दिस, मैं नी गांव के हंव। ये भगवान, वो आ गांव की नी मार से दीदी हो, मोला ना वो खातू कचरा बर दवाई मांगे बर पइसा मांगिस हे, अउ ये डउका ल देख ले दाई, वहाँ कहाँ दारू भाटी गे हे का? ई मार से गाँव किन का मोला रात दिन अइसने परेशान कर डारत हे का मैं कइसे। अरे जा खोज वो नहीं, 5-5 हजार ल खा दिही। का? लेकिन आज आन दे ओकर मारे बारन नहीं बजाहूँ ना त महूँ मोर नाव बिजली। ए रात के मैं सूत पारेंव देसी मार के, रात के मैं सूत पारेंव देसी मार के, चेत नइये काहीं मोला नसा बाढ़ गे रे संगी नसा बाढ़ गे। नींबू चाटली, राजा नींबू चाटली, मारी ही पौआ उतारा मारी। नींबू चाटली, राजा नींबू चाटली, मारी ही पौआ उतारा मारी। ए रात के मैं सूत पारेंव देसी मार के, रात के मैं सूत पारेंव देसी मार के, चेत नइये काहीं मोला नसा बाढ़ गे रे संगी नसा बाढ़ गे। नींबू चाटली, राजा नींबू चाटली, मारी ही पौआ उतारा मारी। नींबू चाटली, राजा नींबू चाटली, मारी ही पौआ उतारा मारी। अरे, ये साला दारू नशा बिल्कुल चढ़बे नहीं करत हे यार। अउ ये साला प्लेन मसाला होतिस ना, साय ले चढ़तिस। अउ ये साला तो चढ़बे नहीं करत हे। हेलो। अरे कोई बात नहीं, मोर दोस्त घर जाहूँ अउ वहाँ बना के खाबो साले ला। चलो चलथंव मैं हा। अरे दरवाजा बंद, ए साले भैंसी कहाँ गे हे रे? अबे बिजली, अरे दरवाजा खोल। साले कैसे चीज बहुत नहीं करे रे। अरे ये रह गए। अरे दरवाजा खोलत हस के पेल देंव रे। कस या दीदी मन, तुँहर डउका मन कहीं कभी दारू पी के आथे त ये डउकी दरवाजा खोल रे कथे हे। वो डउका ल देख ले दाई, गौकिन मार से रोज के दरवा वो, अब पी के आगे हे, अब ये डउकी दरवाजा ला खोल रे। तोला तोर डउका बतात हँव गौकिन मार से, हाँ। आई घुन दे रबे वो। ये दाई, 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 दाई। तोर का बिराज हे? कइसन देख तो कहाँ ले मुर्गा ला घलो धर के ले आए हे दाई, हाँ? अरे। काय? गरम पानी कर। का बा? गरम पानी करे ले बनाना हे। गरम पानी हे? ये वो, ते हमर पैसा काबर मांग के गे हवस? पैसा? हाँ, ये दारू पिए बा? अरे पैसा मांगे हो तो दवाई आने बर गे रहे हो रे। नहीं तो कहाँ दवाई वो? हाय दिखा, खातू कचरा दवाई लानहूँ कहिके तुम गे रहे हवस। अबे चुप, दवाई नहीं मिली तो मैं लान लेहूँ तो का होगे? खाना तो हे बे, एला, एला मार के रहूंगा, एला मारन दे मोला। ये भगवान, गौकिन बहिनी वो अइसने का डांटे डउका। ओला काबर वइसने मुर्गा ला वइसने नहीं मारे वो? ये भगवान, देखा तो। लइका ल डारत हे का गौकिन है? ये भगवान, ये भगवान, ये भगवान। ले, ओला काबर मुरकेट के रख दिस होही दई है? मर गे, मर गे साले। मर गे, वो पट ले गौकिन दीदी, वो पट ले मर गे। हैं? कैसे? पैसा निकाल, पैसा निकाल, मैं कुछ नहीं जानों, पैसा निकाल। अबे पहले चखना ला तो बनान दे रे। चखना, बड़ा चखना बनात हस, पैसा निकाल बोले हूँ ना। ए, सुनत हस? काय? पैसा दे रहे ना। हाँ। 1000 के दारू पी देन दोस्त मन के संग। दाई, 1000 के मोर डौका दारू पी दिस वो गौकिन है। 1000 के? हाँ। अउ 1000 के ना। का करिस? ओ कुकरी वाला ल दे दे। दाई, ये देसी कुकरी ला 1000 दे हस वो। अउ 3000 का करे? 3000 के? हाँ। तोर बर ना बढ़िया से गिफ्ट लाने हूँ। गिफ्ट लाने हस? हाँ। कहाँ के गिफ्ट लानही वो है? पिए बर मरत रथे, मोर बर गिफ्ट लानही है? सही में लाने हे वो? अरे, ते देखबे त खुश हो जाबे। हमर गांव में पहन के जब रेंगबे ना, तो वही चला देखते रह जाही रे। सही लागे, आज ले बहिनी हो, मोर बर चाना के टिकली नी लानिस हे डौका, हमर बर गिफ्ट लानही है। बड़ा हे, का दिखा, निकाल। ए। निकाल ना वो। आंखें बंद। ये दाई। आंखें बंद। आँखी ला कहीं मूंदहूं तहाने भका भाग, भका भाग तो शुरू नहीं कर देते। अरे तोला नहीं मारों, आंखें बंद। टार दाई, सही में लाने हे वो? अरे रे, 3-3 हजार के गिफ्ट लाने हे तोर बर। गौकिन लानिस होही दाई, नशा के शोर में गौकिन बहिनी वो सब ल पहिन के देखाहूं, 3000 के गिफ्ट मोर डौका, 3000 के गौकिन। हाँ। सब ला देखाहूं तो हम ला देखाहूंगा भैया हो गौकिन है। ले जल्दी दे वो ईमान से दाई मोला। अरे कते दहन धरे हरे। ले दाई, अब्बड़ खुश वो, आ तो मटक मटक के गली में रेंगहूं दाई। कहाँ गे रे? ए दे। ये दाई, हरू लागत हे वो, आँखी ले खोलूंगा अब। ए, खोल के देख। पहले। ये दाई, एक खांसी, एक मरन हे, बहिनी हो गौकिन है। ये 3000 के गिफ्ट हे वो। नहीं, त ये ह मोला लहाही वो। हाँ? ये ह मोला लहाही। हाँ? ये ह मोला लहाही का? अरे पहन के देख। पहन के देख। ये डौका गौकिन बहिनी हो, 3-3 हजार के, 5,500 के दारू ल पिए हे। अउ एक कति लइका के चड्डी ल पारिस ना त बिन के ले आए हे। धर तोर बहिनी ल पहिना दे। बड़ा हे मोर बर गिफ्ट ला नहीं आ। अरे तो नापा ल भुला गेंव का रे? नापा ल भुला गेंव का रे? ये साले, ये दुकान वाला मन बड़ खराब हे गा। बड़े वाला मांगेंव, ते छोटे वाला दे दिस। मैं का जानों एला बड़े होही कहिके। ए, काय? एला बना रे जल्दी, गरम पानी कर। मोर ठेंगा नी बना जाए। ते बनाना होही ना तो बना। अउ वो धान लेके बना के खाबे। तो ते नहीं बना? नहीं बनाओ। ते काय कहना चाहत हस एला बता। मैं का कहना चाहत, ते मोला का गिफ्ट देबे वो? मैं तोला सरप्राइज देत हूँ। नहीं देव? नहीं, मोला नहीं चाहिए सरप्राइज। हाँ, तो तोला का चाहिए बता? ए बिजली। काय? आज मैं सोचा, ते दारू ला छोड़बे नहीं, पहली बता। दारू? नहीं तो गौकिन मैं ईमान से 1 मिनट नहीं रहा, वो चल देत हूँ। ए, ए रे, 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 ए बिजली, ए बिजली। का होगे? आ, आ। सुन ना, ते ह जब तक दारू ला नहीं छोड़बे ना, तब तक मैं घर में नहीं आऊं। ऐसे भी मोला डौका के दुकान नहीं है गांव में, समझे? ए, ए, का बात करत हस? काय बात करहूं नहीं वो? ते सही बात ला बोलत हस बिजली। ता? मैं आज के बाद हाँ। ए दारू वारू पीना छोड़ दूं। काबर? एमे बहुत सारे बर्बादी होथे ना पैसा कौड़ी के। ता? ते तो जानत हस बिजली। अरे धोई चाउर नहीं बाचत रहिस हे मोर मारे। ले ठीक है बिजली। ले मोर किरिया खाती हाँ। किरिया? ताया। चल मैं तोर किरा खात हूँ। हाँ। किरिया खात हूँ रे। आज के बाद दारू नहीं पियो बोल। आज के बाद दारू नहीं पियो बोल। ये कैसे गोठियाथे यार? अरे हाँ, आज के बाद दारू नहीं पियो बिजली। हाँ। ठीक है। ता। एला नहीं पियस ना? नहीं पियो। पूरा वादा है? वादा है बिजली। हाँ, ले चल। तै तो जानत हस ना बिजली। हाँ। मैं एकर सेती मोर दिमाग से अभी याद आत हे। हाँ। अरे हमर एक झन बहिनी हावे। ना यार। हाँ। गुंजा ह ना अब्बड़ समय के आगे हवय, अउ तोला सरी खोजत रहिस हे, त वो ह तरिया नहाए बर गे हवय। हाँ। त एक झन फोन कर रहिस हे वो मोला। काय किहिस हे? त दाई वो उठाए हंव, हेलो ऐसे कथे, त वो ह माली भाटा ले कहात होही दाई। त तुहर घर सगा जात हन कथे, कैसे सगा आथे, हमला पता च नहीं है दाई। अरे सगा नहीं रे पगली। हैं? ठीक बात है। एला पकड़, चल। एला पकड़। ते पकड़ ना वो, मैं नहीं पकड़ों दाई। एला छोड़ दे रहा था। एला फेंक, एला फेंक। एला कर छोड़ दे रहा था। अब ओला धर के चल। कब आओगे, कब आओगे, कब आओगे? जिस्म से जान जुदा होगी क्या? कब आओगे? देर न हो जाए कहीं, देर न हो जाए, देर न हो जाए कहीं, देर न हो जाए। आजा रे, ये मेरा मन घबराए, देर न हो जाए कहीं, देर न हो जाए, देर न हो जाए कहीं, देर न हो जाए, देर न हो जाए कहीं, देर न हो जाए, देर न हो जाए कहीं, देर न हो जाए। भैया, ये ले घर आ गए। अउ दरवाजा बंद हे यार। दरवाजा ल टोर दो का? ए! 12,500 के दरवाजा टोर देबे? तो कैसे करो? आवाज लगा। आवाज लगाओ? हाँ। जल्दी आबे गा दादा। ए दादा, दादा। दई ओ। काय रे? दरवाजा ल खोल ना। आगे रे। अब कहाँ हे? कोन हा? हमर दादा हा। नी जानो रे, बखरी धान तो रहिसे कहाँ। बला, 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 बला। का होगे रे? हेलो। हेलो। पाँव छूथे रे। पुष्पराज झुकेगा नहीं साला। हाँ, ले लगा दे 30। काबर भेजे रहेंव तोला? मोला? त? भैया लेहे बर। त लाने? आए हे तो। घर डहर नी बलाते जी? वो कोठा करा खड़े हे। चल बला एती। बलाओ। जल्दी बला। हाँ। ए कमीना। कोन ला कहे बे? या, तोला नहीं कहों जी कमीना। त कोन ला कहे? मैं तोला काबर कहों जी कमीना? ए! दो बार कहे, तीसरा बार। अरे, तोला समझ में गलत होत हे। का समझ में? तोला इंग्लिश में अंदर बलात हों। कम इन आ। कम इन आ कहत हों जी। भारी होशियार हस, तोर होशियारी ला एक दिन निकालहूं, देखत रह। कम इन आ। बाबूजी, बाबूजी। कम इन आ। बाबूजी। किशन। बाबूजी। हाँ बेटा। ते बने हस ना बाबूजी? मैं तो बढ़िया हूँ, ते बता ते कैसे हस? मैं तो फर्स्ट क्लास हूँ बाबूजी। अब मैं सेकंड क्लास। वाह। रिजर्वेशन हे। अब माँ कहाँ गिसे? तोर माँ हा? हाँ? अरे तोर माँ तो घर में साफ सफाई करत हे। अच्छा? हाँ। माँ, ए माँ। किशन? माँ। ए किशन। माँ। किशन। माँ। माँ। हाँ किशन। ते बने हस ना माँ? हाँ, मैं बढ़िया हूँ, ते कैसे हस? जा, तोर से बात नहीं करों मैं। अरे, काबर? मैं शहर चले जात हूँ, ता तुमन मोला सुरता नहीं करो, शायद तुमन मोला प्यार नहीं करो। नहीं बेटा, वैसे बात नहीं है। कभी माँ बाप के प्यार अपन औलाद के लिए कभी कम नहीं होय। अरे तोला तो पता है कि घर के काम काज में मैं बिजी रहत हूँ और तोर बाबूजी पंचायत में, ओकर नाम से फोन नहीं कर सकूँ। और छोटे छोटे बात में नाराज अच्छे बात नहीं होय। लाडलो। सच में माँ? सच में बेटा। ए माँ। का ए? एक बात बोलों माँ? का बात बेटा? जब मैं नानकुन रहेंव ना माँ, अउ रेंगे बर नहीं सीखे रहेंव, अउ रेंगत रहंव अउ गिर जांव, त ते का करस? उठा के लोरी सुनाओं। अये माँ। काय रे? अब मैं नानकुन रहेंव तो वो। त का होइस रे? अब ते मोला बूबू पियाए तो। त ना समझो। बूबू पियाए तो, अभी तो जवान हो गए हस रे, अभी पीबे रे? त बचपन के सुरता लाइस तो कहि देंव। दांत ह जम्मो झर जाही रे टुरा। ए दादा। ओए। पू पीहूं। हाँ। ते मोला लोरी सुनास, त मैं तोर उंगली ला पकड़ के रेंगे बर सीखत रहेंव। हाँ। त मैं का बोलेंव? का बोले? याद नहीं माँ? नहीं तो। चल मैं तोला याद दिलात हूँ। तेरी उंगली पकड़ के चला, ममता के आंचल में पला। माँ, ओ मेरी माँ। तू मेरा लाडला। माँ, ओ मेरी माँ। के चला, ममता के आंचल में पला। माँ, ओ मेरी माँ। मेरा लाडला। माँ, ओ मेरी माँ। तू मेरा लाडला। बन तेरा साया मैं तुझको थाम लूं, उठ के रब से पहले मैं तेरा नाम लूं। बन के तेरा साया मैं तुझको थाम लूं, उठ के रब से पहले मैं तेरा नाम लूं। रखूं तुझे सबसे पहले, पूजा करूं तेरी, तेरे सिवा तू ही बता क्या जिंदगी है मेरी। मैं तो तेरे चरणों के रंग में ढला, तेरी उंगली पकड़ के चला, ममता के आंचल में पला। माँ, ओ मेरी माँ। तू मेरा लाडला। माँ, ओ मेरी माँ। तू मेरा लाडला। माँ, ओ मेरी माँ, लाडला। माँ, ओ मेरी माँ, मैं तेरा लाडला। माँ, ओ मेरी माँ, मैं तेरा लाडला। अइसे करथस वो? तोला कहीं लागथे वो? जवान जवान बेटा हाबे, एमा देखही त बने कही तोला। अउ वो मोर बर छपई होत हस त। इही बात ला मैं तोला कहूँ कहात रहेंव वो। अतेक ज्यादा खुशी म हथों बेटा के आए में, कम से कम आदमी तको नइ दिखत हे तोला। त तोला नइ दिखत हे का? मोर बेटा अतका दिन में आए हे, त मैं नाचत हंव, गात हंव खुशी के मारे, अउ तैं आथस त झपा होत हस। ओहो, तैं तो कम से कम देखते वो। ए दादा। का होगे रे? आ तो। कइसे? हमर दई तोला कइसे निभाए गा? ओहो, कइसे निभाही जी? निभाए ले मोर बर छोटकी आतिस। तैं तो निच्चट मेड़वा डौका। ए! मार खाबे टूरा। मोला तो एक ठे डाउट लागथे। डाउट? हमर दई तोला निभाए ना। का बात के डाउट? काकरो संग फंसे होही। ए! काकर संग फंसे हो रे? काकर संग फंसे? मार खवाबे टूरा तोला ना। यार, काकर संग तो मोबाइल में गोठियात रथस। मेला बाबू थाना थाया त्या, मेला थोना कहत रथस। वो तो किसन संग रे गोठियात रथों। भैया संग? हाँ। या। ये टूरा के चक्कर में आए ले कभू दिन मोर मार खवाही। मैं काकरो संग फंसे होही कहत। ए बाबूजी। हाँ बेटा। मैं सबो झन ला देखत हंव, अउ मोर छोटे भाई राजा। ए राजा, राजा। किशन। राजा। ए किशन। हाँ? अब कोई फायदा नहीं किशन ला चिल्ला के कहे राजा ला। अब माँ? काबर? अरे ओकर वजह से हमन बदनाम होय हन। बदनाम? हाँ। कइसे बात करथस माँ? मैं सही बात कहत हंव किशन। सुनना चाहबे? तोर बाबूजी ना राजा ला बैंक भेजे रहिसे 5 लाख रुपया लाए बर। मगर राजा धोखेदार, गद्दार। मोर भाई धोखेदार नहीं होय। अरे मैं ओला बचपन से जानत हंव माँ। मोर भाई हो नहीं सके। ए बाबूजी, माँ का बोलत हे? अरे मोर भाई ला गद्दार बोलत हे बाबूजी। नहीं बेटा। बोल ना, झूठ हे। नहीं बेटा, तोर माँ सही कहत हे। का? हाँ। हाँ? वो पैसा ला लेके नहीं आइस किशन। अउ बोल दिस घर में आके कि वो पैसा चोरी होगे। नहीं, मोर भाई चोरी नहीं कर सके। अरे ओला मैं बचपन से जानथों। अरे आज तक ले वो 1 रुपया एक घर के खर्च नहीं करे हे। अउ आज 5 लाख पैसा ला नहीं। बाबूजी, हाँ, बोल ना बाबूजी कि माँ झूठ बोलत हे। नहीं बेटा, तोर माँ सही बोलत हे। हाँ। अरे तोर भाई? हाँ। तोर भाई नहीं होय किशन। का बोलथस? हाँ। अरे। वो तो एक सौतेला हे। नहीं। नहीं माँ। अगर मोर बेटा होतिस ना, तो आज ऐसे काम नहीं करतिस। काबर कि वो सौतेला हे। हाँ बेटा। का ये सच हे बाबूजी? बोल दे ना कि ये झूठ हे। नहीं बेटा, ये सही हे। काबर मोर पहली पत्नी यानी कि तोर बड़े माँ के बेटा हे। मतलब राजा मोर भाई नहीं होय? हाँ किशन, वो तोर भाई नहीं बेटा नहीं होय। अउ काबर कि कभी वो उतना रुपया नहीं देखे रिहिस ना, ओकर सेती वो पैसा ला वो अय्याशी में उड़ा दिस। हाँ? मगर तैं ऐसे नहीं करबे किशन। तोर ऊपर मोर भरोसा हवे। अबे हमर भरोसा ला मत तोड़बे किशन। माँ। हाँ किशन। मैं आज तक ले तुमन ला कभू झूठ नहीं बोले हंव। हाँ किशन, मोला पता हे। मैं कोई काम ला बिना पूछे नहीं करे हों। तो कैसे तुम्हार भरोसा तोड़? भरोसा हे किशन। ए बाबूजी। हाँ बेटा। ते मोला पैसा बर भेज। अच्छा, हाँ। 2.5 लाख लान के अलमारी में रख दे हों। अब 50,000 बाद में दिही बाबूजी। बहुत बढ़िया बेटा, कम से कम 2.5 लाख लाने हे ना। अरे घर के कुछ काम में आ जाही, 50,000 ला बेटा धान वान बेच के दे दिही। हाँ बाबूजी। ए वो लक्ष्मी। का जी? अरे सगा मन ह मोला बार बार फोन करत रहिन वो, जेकर यहाँ लड़की देखे हों ते मन ह। अउ जानत तो हस कि हमर किशन बेटा के बचपन में शादी कर दे हन। हाँ। भाई ओला कतका दिन ले ओहू मन रखे रही, अउ हमन जवान बाढ़े बेटा ले कतका दिन ले हमन रखे रहबो। अउ आज फोन करके बोलत रहिस हे कि गौना बरात लेके जल्दी आओ आज बोल। तो किशन ला कथन कि आज हमन गौना बरात लेके जालन। सही कहत हस लक्ष्मी। अरे वही बात ला मैं बोलने वाला रहेंव, अउ ठउका समय में किशन भी आगे, तो ये बात ला बोलथन अउ गवन लेके जाथन वो। ठीक है, आप मन बात करके देखो किशन से। चल बात करत हूँ। बेटा किशन। हाँ बाबूजी। अरे देखत हस बेटा, अरे हमन ये पारा पड़ोस में गुजरथन ना, हाँ। तो अपन अपन नाती नतरा ल धर के कोन आंगनबाड़ी जात हे, कोन स्कूल जात हे, अरे कोन तरिया डबरी जात हे, कोन घर के अंगना में खेलात रथे बेटा। हाँ। अरे हमरो मन के जी लगथे, काश हमरो घर कोई छोटे असन नाती नतरा रहतिस तो हम मन धर के कोई तन जातेन, तरिया डबरी जातेन, तोर माँ खेलात रहतिस। बाबूजी। हाँ बेटा। बोलना का चाहत हो? एमे बोलना हे बेटा, हमन ला तोर बचपन में शादी कर दे हन, अउ आजे गौना ले जाना हे। नहीं बाबूजी, नहीं। नहीं बाबूजी, ये नहीं हो सके बाबूजी। नहीं बेटा। मोर शादी? हाँ बेटा। अउ आज तक ले मोला पता नहीं हे। बाबूजी, मैं नहीं जा सकूं बाबूजी। अरे, काबर नहीं जा सकत बेटा? मैं बोलेंव ना बाबूजी, मैं जा नहीं सकूं। अरे, आजकल के मन तो बिहाव के बात ला सुन के खुशी होथे, मगर ते उदासी। नहीं बेटा। हे भगवान, मैं बाबूजी ला मैं कैसे बोलूं, कैसे बताऊं कि मैं कोई लड़की ला प्यार करता हूँ? अरे बस, बचपन से मोर शादी कर दे बिना पूछे, अउ ये शादी ला मैं कैसे स्वीकार करूं? लेकिन हाँ, बाबूजी तो मोर बात ला नहीं माने, लेकिन मोर माँ मोर बात ला जरूर मानही, काबर कि आज तक मोर कोनो बात ला नहीं काटे हे। माँ। हाँ किशन। माँ, मैं का सुनत हूँ माँ? का कि बचपन से मोर शादी हो गई हे। हाँ किशन। मोला गौना बराती जाना हे। हाँ, बचपन से तोर शादी कर चुके हन। पर मैं गौना बराती नहीं जा सकूँ माँ। काबर किशन? काबर कि मैं कोई लड़की ला प्यार करता हूँ। नहीं किशन। हाँ बाबूजी। हे माँ, मैं वो लड़की के बिना जी नहीं सकूँ माँ। मैं जी नहीं सकूँ माँ, जी नहीं सकूँ। नहीं किशन। अरे वो तो हमर मन के, तोर माँ, तोर बाबूजी के इज्जत के सवाल हे। अउ ते आज माँ बाप के बात ला टाल देथस। जेला मैं तोला 9 महीना अपन कोख में रखेंव अउ हर बात ला तोर मानत रहेंव, छोटे से बड़े बात ला। अउ आज मोर एक बात ला नहीं मानत हस। ठीक हे किशन, ते अगर शादी नहीं करों का कहत हस ना, तो जतना जायदाद, तोर ये जेवर अलमारी में रखे हे अउ अलमारी के चाबी खूंटी में रखे हे। तोर बाबूजी अउ मैं कहीं जात हन, जहर खा के मर जाबो। जो बेटा हमर बात नहीं माने, ओ घर में रह के का करबो? ओले तो हमन ला कहीं खा के मर जाना बेहतर हे। मतलब अइसन कर दिस कि मैं आज मजबूर हो गया हूँ। I am sorry Gunja, I am sorry. पंछी का पर कतर के कहते हैं, उड़ के दिखाओ। जुबां काट कर दुनिया वाले कहते हैं, तुम गाओ। आओ केसरी नंदन भारी बता भी। स्पोर्ट जूता लगा के एकदम गला में गलबंद धर के। अरे भाई, तैं तो जानत हस ना भैया, मैं जब दारू वारू पियत रहेंव ना, ठीक। मोर कतना हालत खराब हो गे रहिस हवे, है ना? मोर तो घर के चावल बाचत रहिस ना, पैसा कौड़ी भी नहीं बाचत रहिस। आज देख ले भैया, मैं जब दारू छोड़े हों ना, आज मोला बहुत मान सम्मान इज्जत मिलथे। सुन ना जी केसरी। हाँ भैया। ये ह पी खा के नाली में पड़े रहस, खेत खार ला बेच डारे, जमीन जायदाद ला, अउ तोर पत्नी ल कतका तकलीफ दे हस। ये दुनिया ला बता, शिक्षा दे कि शराब दुनिया के हर आदमी ल कर देथे खराब। जेकर घर में शराबी हे ना, अरे ओकर घर कतको दौलत रहय, ओकर घर नर्क बरोबर लगथे। जेकर घर एक टाइम के खाना भले झन मिले हो, नशा से मुक्त हे ना, वो घर में स्वर्ग के वास होथे। केसरी, बाकी के जिंदगी ले बढ़िया जी ले, तोर पुत्र के चिंता ल छोड़, जो बहन हे वही तोर बेटी के समान हे, शायद माली भांटा सगा होही हे का। ठीक है भैया, लेकिन एक बात है, सुने था बिजली? काय जी? मैं का नाम से पियत रहेंव जानथस? का के नाम से जी? अरे मोर जितना दोस्त यार मन के ना, हाँ। शादी बर बिहाव हो गे हे। ओकर कोरा में मस्त सुंदर बालक खेलत हे, नन्ना मुन्ना सा बच्चा। हाँ। अब मोर 15-20 साल हो गे शादी होए, मोर पास एक भी बच्चा नहीं है। एकर नाम से ना मैं ये दारू पियत रहेंव बिजली। अब मैं का सोचंव जानथस? मैं जब से आए हंव ना, त गुंजा ला अपन औलाद की तरह देखे हंव। मैं कभू जिंदगी में ओला अपन ननद की तरह नहीं देखे हंव। हाँ। त मोला का महसूस होइस, अरे मोला भगवान नहीं देथे तो का होगे, लेकिन गुंजा तो मोर लइका के समान हवय। मैं ओला, अरे पैदा तो नहीं करे हंव, लेकिन ओला अपन आंचल में छुपा के दारू दूध जरूर पिलाए हंव जी। ठीक है बिजली। त ओकर नाम से मैं गुंजा ला अपन औलाद ही मानथंव। लेकिन एक बात हवे बिजली। का? ते तो जानत हस गुंजा के शादी बचपन से होगे हवे तेला। हाँ। है ना? हाँ। अउ आज सगा मन ये फोन करे हवे। हाँ। कि आज बारात लेके आवत हे ना, अइसे बोल के। ऐसी का? हाँ। ये तो बहुत खुशी की बात है जी। ठीक है, चल। हाँ। घर द्वार के सफाई वफाई रखत रह। हाँ, ले, ठीक है, तब तक मैं यहाँ पैसा कौड़ी अउ थोड़ा से मांग के हाँ, ले जी। हे, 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 ला, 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 ला। दीवाना पूछ लेगा तेरा नाम बता, दीवाना पूछ लेगा तेरा नाम बता, पूछ लेगा, ढूंढ लेगा, पूछ लेगा, ढूंढ लेगा। चांद के पार चलो, चांद के पार चलो, चांद के पार चलो, चांद के पार चलो। चाहे तू बता, चाहे ना बता, चाहे तू बता, चाहे ना बता, दीवाना पूछ लेगा तेरा नाम बता, दीवाना ढूंढ लेगा तेरा नाम बता, पूछ लेगा, ढूंढ लेगा, पूछ लेगा, ढूंढ लेगा। चांद के पार चलो, चांद के पार चलो, चांद के पार चलो, चांद के पार चलो।